तो मालजी बोलने केवे हमें। वाह। म्हे भूंडा ने थे भला भरतार। भरतार। अलख सिरजिया आपरी लार। लार। त्रिया धर्म रो छेह न पार। पार। तो अगम ब्रह्म जोत है अगम अपार। अपार। वा जो ब्रह्म जोत केवे जको मने दर्शन करा दे। आर मने ठा है के त्रिया रो जो केवे है के जो भक्ति झेले कोनी। वाह। आर जो झेले तो केवे के माथो काट दे तो भक्ति छोड़े कोनी। छोड़े कोनी। हाँ सा। वाह। बाणिया ने सोनार ने स्त्री यां रे लागे कोनी, लागे तो हो जावे भव पहली पार। जो इतो रे लाग जीवे तो मरिया ही भक्ति छोड़े कोनी। हाँ। तो आप कह दियो कि नहीं, बात तो सच्ची है, पण जो ब्रह्म जोत जो कहवे दया कर कृपा करने, वा ज्योति म्हाने दिखा। दिनड़ा बेड़ा इतरा दिन दिन काढ़िया जको अबेड़ा होता। मैं वने सुख समझियो तो, राजनीति ने मैं सुख समझियो तो। ज्यां भरतरी ने ज्ञान हुयो उण टेम मैंने कहवे, एक पलक रे में राज छोड़ियो कर जुल्म कर दिया, इण तो राज रे में तो नारगी है। और ए पे राजनीति ने लियो बाव तो संग हालण वाली वस्तु एक ही नहीं दिखे। जान माथे एक दृष्टांत भी दियो बतावे के बादशाह हुतो उण टेम बीरबल ने कह्यो, बीरबल जो मैं मर जाऊं तो म्हारी बैकुंठी निकाल दे। तो मुसलमान रे बैकुंठी निकले कोनी, हिंदुआं री तो निकले पण मुसलमान री को निकले। पण वोने एक समय में कोई अंत आ गयो तो बीरबल ने बात याद रह गई। बीरबल देखियो के बैकुंठी रो कह्यो ना, पण बैकुंठी काढनी। तो उन्हें बैकुंठी निकाली और मरती वाला बादशाह कह्यो कि एक हाथ मारो खुलो राखजे और एक मुट्ठी मारी भिंचा दीजे। दुनिया पूछे तो उन्हें उत्तर दीजे। तो आ बैकुंठी निकाली है, तो उण शहर रे माने वा बैकुंठी जा रही, हजारों लोग उन्हें देख रहा है। और बैंड बाजा रे साथ में जा रहे, अंतर फुलेद उड़ रहा है, फूलां री सेजां बिछा रहा है, लोग जा रहा, गावता बजावता जा रहा है। तो अब ये लोग कहवे बैकुंठी घणी हकरी निकाली, पण हाथ बारे बैकुंठी। तो बीरबल कहवे है कि वो बादशाह कई कह रहे हो कि देख लो, आयो जणो बंधी मुठे आयो ने जाऊं जणो खाली मुट्ठी जाऊं। मारे होने रा महल हुता, राज खजाना हुता, पण देख लो एक होने रो तो साथे नी घालियो कि नहीं। तो ज्यां मैं जाऊं ज्यों एक दिन थे ही जावोला, देख लो, होच विचार ने भक्ति कर जो, जो ठीक रही। बाकी हाथे हालण वाली वस्तु एक ही नहीं दिख रही है। जो धर्म कर दियो है, पुण्य कर दियो है, सेवा कर दी है, बंदगी कर दी है, तो साथ में भी जो है बातों हाथे हालने वाली नहीं है। तो जिन तुम्हारी मालजी कहवे हमें, दिनड़ा बेड़ा दुख रा देवा, भूंडा भला मत भाखो भेव, देख आरंभ ने ओळखियो हेम, हमें आप करो ज्यूं ज मैं करूं सेव। भजो राम विघ्न नी व्यापे, भव री बेड़ियां परम गुरु काटे। नाथ निरंजन अलख अपार, सिमरो संतां सहाय निजार। आपणे गुरां ने सतकर जाणो, तो जन्म मरणां भव मती। जीवा सा जीवा। अरे रूपा अरज करे गुरु आगे, अरे रूपा अरज गुरु आगे, अन मीरा विवान, अन मीरा विवान। मालजी ने अपनी रे संगत में लावो, मालजी ने अपनी रे संगत में लावो, लो रा कंचन करना, अरे लो रा कंचन कर। रावल जी पूछे राज पदमणी, अरे रावल जी पूछे थाने राज पदमणी, अरे मैं रमिया कर मानो, अरे मैं रमिया कर। आयो तो कांई वचन केवे। तो मालजी घणा गळे पड़ गया, जणा में रूपांदे जी केवे के देखो सा, वे संत बिराजिया दारू रिकरे घिरे, तो मैं उन्हें पूछने आऊं, वे आज्ञा दिरा दे तो आप है जो करे। हाल सको उठे नहीं तो नहीं। नहीं, अधिकार नहीं आप। तो उण टेम में रूपांदे जी जाने संतां रे धके हाथ जोड़िया के बाप जी, वो अनमी आदमी है जको कईं तो निवगो है। अर कईं है जको हमें थोड़ी आप किरदा तो कवे के थोड़ो लो रूपी है जको खेड़ को दे दो, होनो हो जाए। अच्छा। एड़ी दया करो। तो कुण केवे? संत केवे को निवगियो कईं? के हाँ बाप जी। तो कुण नट लियो? रूपा अर्ज करे गुरु आगे, अनवी राव निवाणा। निवाणा। मालजी ने अपनी संगत में लावो, हमें लोह रा कंचन करणा। करणा हो करणा। हे बाप जी, वो लोह रूपी है। वाह। और आप पारस रूपी है, थोड़ो खेड़ को दे दो, होनो हो जाए। हाँ, हाँ, वही होनो पड़ जाए। हाँ सा। वाह। तो फेर बोलने केवे बात घणी हकरी ज करे है तू, पण जा मालजी ने मैं कहूं जो कर दे। के वही करड़ो आंकड़ो बतायो बड़ो भारी। के जो मालजी रे जो कर मन में होती है, मैं कहूं जो करतो वे, तो अटलिया। तो के कईं करणो? के थारे घेरे चार जीव है जिको ने मारे, माथा तोड़े मारा, पाडल गाय जिकनो माथो तोड़े, गंगा जल घोड़ो जिकनो माथो तोड़े, अर कंवर है जिकने बिड़ दे, अर राणी ने मारे चंद्रावल ने, इतारा माथा तोड़ने अठे आ जा। तो उपदेश दे जिनो देखो। हमें बात हेंठी करड़ी घणी बताई। हमें बिरदा रहमत ने सुध मन कीजो। आए संतां ने आदर भाव दीजो। आए संतां रा पग धोय पीजो। हमें अलग लखो तो मालजी ओ पंथ लीजो। ए मैं कहूं जको बातां थारे सहन होती वे, जण तो अठी पधार जाजो, नहीं तो मती आईजो। वे जान रूपांदे जी कहो के माथे संत तो आ बात केवे, ते थारे जे राजनीति में जो चार जीव है जिको ने मारे और पछे हाले। राजपूत होता वे तो कहोगा तो मारो काम है, मिलिट्री में माथा तोड़ो बात करो देख जे लागे। वो तो ले उसी टाइम में भाग्यो उठो। चार जीवता जना खड़ा खड़ खड़ा खड़ माथा तोड़ दिया। तो आधे टेक आया बीच रे मायने मालजी ने थोड़ी शंका हुई के जुल्म कर दिया। संतां रे कहणे माथा तोड़ दिया ने कौंटा केड़ा ही पंथ बताई ने केड़ा ही रास्ता बताई ने केड़ा ही ब्रह्म केवे जको बताई। घर यों रे कहणे सूं घर हुमायत कर दियो, आ केड़ी करी? जुल्म कर दिया। जुल्म कर दिया। तो पाछा गया के जा सारा ही देखे तो जिंदा उबा। जिता हुता जड़ा है सवन है संतों रे बचनों मरिया है हुकरा होगा। तो तीन लोक री हुजन डूगा, जठे मालजी जावे जठे वे अपूठा फिरे के थारो मुंडो कुण देखे रे, तू निकल हटो, तू नुगरो है। वाह, वाह, विद्या करे। जको जठी देखे जठी वे है, जको मुंडा नहीं देखे हमारे। वहां देखियो रे जुल्म करी, आ केड़ी करी, नर इतको रे न को बितको। वाह। वो तो अठी नहीं रहेगो, नठी नहीं रहेगो, आ केड़ी करी। जणा हमें उठे नु पाछो भाग्यो, जान संतां रे शरणों में पड़े न फिर कईं के।